सब मन के जय जीसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से। दुलारी आयो बा भाई बहन मन, आज मैं रौरे मन के सामने गोटे गीत लेके आ हूँ और ये गीत रौरे मन के से सुंदर लगी, आनंद लगी और रौरे मन के यदि सुंदर लगी होले रौरे मन जरूर ये गीत के दूसरा मन ठिन भी जुनवा भेजाब। तो गीत गावे के आगे मैं रौरे मन के सामने वचन रखत हो, जे कि पवित्र ग्रंथ के वचन, जियत वचन ईश्वर के वो वचन के रौरे मन एखन सुनब। जेमन ठिन बाइबल है रौरे मन खोलब और जे अध्याय पात के बताबो रौरे मन के देखब। तो रौरे मन वचन सुने के लगिन तैयार हो जाओ। तो दुलारे आयो बा भाई बहन मन, रौरे मन के बीच में मैं एखन कुछ वचन के रखत हूँ। तो रौरे मन वचन के सुने के लगिन तैयार हो जाओ और रौरे मन ठिन जे मन ठिन बाइबल है रौरे मन बाइबल खुद खोल के देखो। नबी यिर्मयाह के ग्रंथ अध्याय 1 वचन संख्या 5, अध्याय 1 वचन संख्या 5। यहाँ वचन कहते, माता के गर्भ में तुमको रचने से पहले ही मैं तुमको जान लिया, तुम्हारे जन्म से पहले ही मैंने तुमको पवित्र किया। हालेलुया, हालेलुया। दुलारे अयोबा भाई बहन मन, प्रभु के वचन यह कहा थे, माता के गर्भ में रचने से पहले मैं तुम्हें जान लिया, तुम्हारे जन्म से पहले ही मैंने तुमको पवित्र किया है। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर कहत है, आयो के गर्भ में तोके सृष्टि करे के आगे मैं तोके जान रहूं, चीन रहूं और तोके जन्म से पहले तोके मैं पवित्र कही रहूं। ये परमेश्वर है हमरे मन कितना सुंदर वचन मैं आज हमरे मन के बताई देवाते कि हमरे मन जितना भी मनुष्य जित मन आहे सो मन परमेश्वर के और से परमेश्वर हर एक आयो बा भाई बहन मन के बुला लाई और कहत है, आयो के गर्भ में मैं तोहरे के सृष्टि करे के आगे जैन रहूं और तोहरे के पवित्र के रहूं। हालेलुया, हालेलुया। इकर बाद में रौरे मन और एक वचन के रखा तो रौरे मन के एखन और देखा नबी इसायास के ग्रंथ, नबी इसायास के ग्रंथ अध्याय 42 वचन संख्या 6, अध्याय 42 वचन संख्या 6। यहाँ वचन कहते, मैं प्रभु ने तुमको न्याय के लिए बुलाया और तुम्हारा हाथ पकड़कर तुमको संभलाया है। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर कहत है, मैं प्रभु तुमको न्याय के लिए बुलाया हूँ और तेरे हाथ पकड़कर मैं संभलाया हूँ। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर आज हमरे मन के सो मन के न्याय लगिन बोला है, लेकिन आज हमरे न्याय के नहीं देखे अन्याय करा दे और अन्याय के खोज में हमरे मन गणाई चुई। लेकिन परमेश्वर आज सो मन के अपन चुनल राजा मन के चुनल जे के हमरे राजकीय वंश के चुनल आयो बा भाई बहन मन है कि उस सो मन के आज परमेश्वर कहा थे, मैं तोहरे मन के न्याय करे के लगिन बोला हूँ, न्याय से जेक लगिन बोला हूँ। लेकिन आज हमरे मन बगरा अन्याय के पतियला और अन्याय करके हमारे जीवन के हमरे मन सर्वनाश कर दवा थे। फिर भी परमेश्वर हमार साथ जेक नहीं छोड़ा थे। सेकर लगिन आज जहाँ न्याय है तहाँ ईश्वर विराजमान है, जहाँ अन्याय है वहाँ विभिन्न प्रकार के समस्या दिन और रात उपजात है। तो सेकर लगिन रौरे मन के मैं यह वचन के द्वारा जे परमेश्वर आज करार कही है और हमारे संगे रहे खोजन, वो कहियो नहीं छोड़बाई हमरे के। वो हमरे मन के बोला है नाव धीर धीर के और न्याय करे के लगिन बोला है। जैसे माती के सुसमाचार अध्याय 28 के 20 में हमरे मन देखिन, याद रखो संसार के अंत तक मैं सदा तुम्हारे साथ रहूंगा। हालेलुया, हालेलुया। यीशु कहा था, ये रखा दुनिया के रखरी तक मैं तुम्हार संगे हूँ और हमारे जीवन के रखरी तक रहवाई। यह कि आज प्रभु यीशु हमरे मन के मौका देवत है सुंदर जिए के लगिन। आओ दुनिया के आखिरी तक हमारे संगे रहे खोजत है। ओ प्रभु, हमारे हर मुसीबत में, हर संकट में, हर विपाइत में हमारे संगे जिए खोजेना। से लगे जे कोई भी रौरे मन के शिकायत, बदनाम, लड़ाई झगड़ा चाहे चुगली चपट करे, उमन से रौरे मन के डराइक नाखे, उमन से भयभीत करे नाखे रौरे मन के, कारण कि ईश्वर रौरे मन संगे है। यीशु ख्रिस्त रौरे मन संगे है, जे कि न्याय के मालिक है कहीं और वो न्याय करे परे ना। और हमरे मन क्यों तो कहते हैं, मैं तोरे के न्याय करे के लेकिन बोला हूँ। चलो तब दुलारिया या बा भाई बहन मन, आज मैं यह यीशु ख्रिस्त यह हमार गीत के माध्यम से हमार संगे रहे खोजन। उकर बारे में ये गीत के रौरे मन के सामने पेश करे खोजन। रौरे मन यूट्यूब के देखते रहो, गीत के सुनते रहो, गीत आखिरी तक। बाद में मैं रौरे मन के और एक सब सांत्वना दे के आखिरी करबो। एखन मैं गीत के शुरू करे जात हूँ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। लाड़े और झगड़ा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। लाड़े और झगड़ा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। लाड़े और झगड़ा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। लाड़े और झगड़ा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। शैतान के फांदा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। शैतान के फांदा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। जादू और टोना से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। जादू और टोना से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। दुख और तकलीफ से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। दुख और तकलीफ से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। यीशु मोके बोलाते, यीशु मोके रे प्रेम से बोलाते, दुलार से बोलाते। चुगली और निंदा से ना डरावा, ना डरावा रे यीशुआ। चुगली और निंदा से ना। यीशु मोके बोलाथे, यीशु मोके रे प्रेम से बोलाथे, दुलार से बोलाथे। यीशु मोके बोलाथे, यीशु मोके रे प्रेम से बोलाथे, दुलार से बोलाथे। निंदा और शिकायत से ना डरवा, ना डरवा रे यीशु यहाँ। निंदा और शिकायत से ना डरवा, ना डरवा रे यीशु यहाँ। यीशु मोके बोलाथे, यीशु मोके रे प्रेम से बोलाथे, दुलार से बोलाथे। यीशु मोके बोलाथे, यीशु मोके रे प्रेम से बोलाथे, दुलार से बोलाथे। तो दुलारे आयो बा भाई बहन मन, हमार गीत इतने ही रहे और मन के यदि अच्छा लगे तो लाइक मरब, शेयर करब, सब्सक्राइब करब हमार चैनल के। जे मन नया देखा थे यूट्यूब के से मन पूरा चैनल यदि देखे खोजा थी तो रौरे मन ललित एक्का लिखाओ, ललित एक्का लिखाओ, पूरा चैनल के पविक परब। और रौरे मन दूसरा मन को जुड़वाए के लगिन मेहनत करब। हमार आश्रम से संस्कृति और धार्मिक के रौरे मन वीडियो को देखे परब। तो मैं इतने कही के रौरे मन के जे बच्चन और गीत रहे इतने में रौरे मन के राख के समाप्त करे खोजन। और जे मन हमारे आश्रम में जुड़ा है खोजा थी, जे मन गरीब बेसहारा अनाथ हैंडीकेप और विधवा मन के सेवा करे खोजिला होले रौरे मन हमार आश्रम संगे जोगाजोग रखो। चाहे जे मन के को चाहे रौरे मन ठिन तो जे मन एक अनाथ छुआ के भी एक दिन के यदि भोजन है देख खोजिला, इकर से बड़ा धर्म और नखे दुनिया में। तो रौरे मन देखे खोजिले को जन अनाथ चाहे विधवा चाहे हैंडीकेप मन के, तो रौरे मन हमार मोबाइल नंबर से जोगाजोग करब और हमार आश्रम संगे जोड़ा ले रहा। मोबाइल नंबर लिखो, मैं दबा थो रौरे मन के 9938287263 और एक बेर 9938287263। यीशु महाराज की जय, विश्व की कल्याण हो, धर्म की जय हो, पाप की नष्ट हो। हालेलुया।